आजिकाली सोशल मीडिया रे बहुत किछि देखा जाउछि। एहा द्वारा लोकंकु राजनीति धर्म एवं जातिर नाम रे उत्तेजित करा जाउछि एवं तांकु मोस दिया जाउछि। एहा फलरे लोक माने बुझी पारु नाहंती कौन भल एवं कौन खराप। एही परिस्थिति रे कौन करिबा उचित चलंतु एहा विषय रे आमे विस्तृत भाबरे जानिबा। भूमि रे मानव सृष्टि शिक्षा को प्रकृति आधारित शिक्षा रे परिवर्तन करा जाए ताहा अत्यंत उत्तम हेबो, कारण एहा द्वारा शिक्षा प्रणाली रो सुधार हेबो। भूमि रे बसुथिबा गछ गछा